कब तैं निकलबे रे मोर चंदा, देखे बर तोला मोर चिपरा टूटत हेवे रे। तोला मैं हा धर के भाड़ी म लेके चुमहूँ रे, तोर दाई के फूलगोभी। कब तैं निकलबे रे मोर चंदा, देखे बर तोला रेमट फर ले फेंकावय मोर। ए मारा बइहा ले का? सही पकड़े हैं। अरे महतारी वंदना के पइसा मिलत हे ना, त नोनी पलंग के कुला ह मोटा घले, फूल घले हे। अइसे कइसे कहि दिया? वही तो कहत हँव, तुमन तो कोन ह फूल घले हेबे। अउ का? महतारी वंदना के पइसा पात हव ना, त एक से एक गोठियात हव। नहीं दारू पिए बर पइसा नहीं पात हव, देख से के रंग रंग के गोठियात हच। जानथँव तुहू मन के ढकोचला ला। मरहा। शरम नहीं आथे तोला, डौकी के पइसा म दारू पिए कथच। दारू पिए म कोन शरम हावे वो? ओ दिन सूरा मोर थोथना ल चांटत रहिस त शरम नहीं करे तेहा। क्या बात है सर, क्या बात है सर। अच्छी बात बोली, आपको अच्छी लगी तो ऐसे थोड़ा मार दीजिए हाथ, आप थोड़ा सा मार दीजिए। यही नहीं, अभी और सुनिए। चल कोई बात नहीं, तोर आटा तैं तोरे जगह रख। साले ले हमर पड़ोसी के टूरी बेचथे मउहा दारू, ओला पीहूँ जाके। का ना लगथा, जा धर तोर महतारी वंदना। महतारी वंदना हे धन तो थोथना वंदना हे। धर बिजहा दिही, फरही तुल होही त अउ टोर लेबे। समझ घले। अरे रोगहा, दारू नहीं मिलत त उसने कहत हच। सही पकड़े हैं।